इस हफ्ते दे आखर च में इक श्रृंखला करने आह्ली आं, the फियरसम फोर, कि'यां कि में मसूस करदी आं कि कुछ खास गल्लां न जिंदा असल च झुकाव होंदा ऐ कि ओह् शैतान द्वारा इस्तेमाल कीतियां जान। ओह् साकी होर परेशान करन दी कोशिश करी सकन, कन्नै साढ़े जीवन दा सुख खत्म करी सकन। में तुआकी इस हफ्ते चार अलग-अलग गल्लां बारै दस्सने आह्ली आं: डर, चिंता, अपराध बोध कन्नै असुरक्षा। में मनदी आं कि इन्हां चों हर इक च डर मजूद होंदा ऐ, तां डर च डर तां मजूद है ही। साकी एह् डर ऐ कि साकी जरूरतां पूरियां निं होंग, कि साढ़े जीवन च कुछ घट्ट रेही जांग, कन्नै अस अनसुलझी समस्यावां होंग। अपराध बोध ओह् डर ऐ कि तुसां जेह्ड़ा बी कुछ गलत कीता ऐ, ओह् एहो जेहा ऐ जिस कन्नै असां पर पार निं जाई सकदे, कन्नै ओह् असां पर प्रभाव पाएगा, कन्नै साकी अपनी पूरी जिंदगी उसगी झेलना होंग। कन्नै असुरक्षा तां इक डर ऐ जेह्ड़ा साकी होना चाहिदा ऐ, असां च ओह् निं हन। जां ओह् सनेहा जेह्ड़ा साकी संसार दिंदा ऐ कि साकी केह् होना चाहिदा ऐ, पर असां निं हन। में अज्ज राती शुरू करने आह्ली आं इस बारे गल्ल करदे होए कि डर केह् ऐ, तां कि'यां ओह् इन्हां सारेआं च ऐ। में तुसां कन्नै गल्ल करना चाह्न्नी आं कि ओह् कि'यां तुं'दा दमाग तुसां पर प्रभाव पौंदा ऐ। इन्हां सारेआं च शामिल होई के तुं'दा मन जरूर शामिल ऐ चिंता च, डर च, अपराध बोध च, कन्नै असुरक्षा च। असुरक्षा बस उसदा नतीजा ऐ कि तुस आपूं कि'यां दिखदे ओ, ओह् तुसां अपने बारे च कि'यां सोचदे ओ। असल च एहो जेहा कोई सनेहा निं ऐ कि प्रभु दे वचन च जेह्ड़ा साकी सखाई सके कि साकी उस च अपने मन गी निं लाना पे। बाइबल च कुछ कमाल दियां गल्लां लिखियां हन मन दे बारे च, कन्नै मेरे ख्याल कन्नै एही कारण ऐ कि लोक इन्नी खरी प्रतिक्रिया करदे हन कताबां कन्नै सिक्खां दे साधनां दे बारे च, जेह्ड़ी मन दे बारे च हन, कि'यां कि हर कोई एह् जानदा ऐ कि मन साकी हमेशा परेशानी च पौंदा ऐ। जे तुसां च मन दी शांति ऐ, फिरी तुसां बस इकदम परेशान होई जंदे ओ। नीति वचन 23:7 च लिखेआ ऐ, कि'यां कि ओह् जेहो जेहा अपने मन च विचार करदा ऐ, ओहो जेहा आपूं ही ऐ। में इस बारे च इक छोटी जेही क्हावत बनाई ऐ, जिस च गलाया जंदा ऐ कि जां में गलानी आं कि जित्थै मन जांदा ऐ, मनुक्ख ओह्दे पिच्छे जंदा ऐ, कन्नै जित्थै तुं'दे विचार जंदे हन, उत्थै आखर च तुस पुज्जी जंदे ओ। जेहो जेहा तुस सोचदे ओ, ओहो जेहा तुसां आखर च बनी जंदे ओ। तां इस च कोई हैरानी नेईं कि बाइबल साकी सखांदी ऐ कि साकी जरूर सिक्खना चाहिदा ऐ, कि'यां कि प्रभु दे वचनां पर ध्यान लाना चाहिदा ऐ, उसगी अपने मन च बारी-बारी दोहराई के जिल्ले तक ओह् तुं'दा हिस्सा ना बनी जाए। ध्यान लाना इक जानकारी लेई उसगी रोशनी च बदली दिंदा ऐ। मेरे विचार कन्नै इक समस्या जेह्ड़ी साकी इक मसीह दे रूप च होई सकदी ऐ, ओह् ऐ अजकल इन्नी जानकारी मजूद ऐ कि असां जानकारी च ही फसी जंदे हन, कन्नै कदें इक चीज पर ज्यादा समें तक ध्यान निं लाई पांदे, कैंह् कि ओह् रोशनी बनी सके। कन्नै एहो जेही जानकारी निं ऐ जेह्ड़ी तुआकी आजाद करदी ऐ। इक रोशनी ऐ, एह् ओह् नेईं जेह्ड़ा कोई होर जानदा होए, कन्नै ओह् तुं'दी मदद करंग। एह् एहो जेहा ऐ जेह्ड़ा तुस जानदे ओ, पर एह् बस ओह् बी निं ऐ जेह्ड़ा सिर्फ तुस जानदे ओ। तुस जानदे ओ, तुस जानदे ओ, जानदे ओ, जानदे ओ, जानदे ओ। एह् इक तरीके दी परेशानी दा ज्ञान ऐ जेह्ड़ा शैतान बी तुसां कन्नै चुराई निं सकदा अपने झूठां कन्नै। रोमियो 12 च बड़े शानदार शास्त्र वचनां च संग्रह ऐ, पर वचन 2 च लिखेआ ऐ, "इस जगत दी तरह ना बनो, पर तुं'दी बुद्धि दे नमें होई जान पर तुं'दा चाल चलन निं बदला जाए।" हुन इन्हां चों हर समस्या जिसकी असां इस हफ्ते गल्ल करगे, अंदर लाई जाई सकदियां न, एह् जेहा बाहर रक्खी जाई सकदी ऐ, स्हेई जां गलत विचारां द्वारा। तुसां अपना मन डर दी तरफ खोह्ली सकदे ओ, कन्नै उसगी अंदर आन देई सकदे ओ, जां तुस अपना मन डर आस्तै बंद करी सकदे ओ, कन्नै उसगी अंदर निं आन देई सकदे। मेरे विचार कन्नै मन इक तरीका ऐ, अंदर आन दा दरवाजा ऐ। कन्नै साकी सिक्खना पौंग कि कि'यां जिसलै दुश्मन कोशिश करदा ऐ अंदर आने दी, इक एहो जेहा विचार लेई के जेह्ड़ा साढ़े आस्तै नुकसान आह्ला होंग जां प्रभु दे वचन दे खलाफ ऐ, तां साकी सिक्खना होंग कि कि'यां अपने मन गी उसदे आस्तै बंद करी देना ऐ। कन्नै गलाना ऐ, "ना, ना।" इक बड़ा वधिया अक्खर ऐ मसीहां आस्तै। 2 तीमुथियुस 2:20 च इस सिद्धांत दी पुश्टी करदा ऐ। कन्नै में चांह्दी आं कि तुस इत्थै स्क्रीन पर इस शास्त्र वचन गी दिक्खो, जां जे तुस अपनी बाइबल तौले खोह्ली सकदे ओ तां खोह्लो, पर इस विस्तृत बाइबल च दिक्खो, इत्थै लिखेआ ऐ, "मना कर, अपने मन गी उस तरफ कन्नै बंद करी लै।" उस कन्नै कोई बी वास्ता निं रक्खना, बेवकूफी कन्नै, गलत जानकारी आह्ले, अपवित्र, मूर्ख विवादां कन्नै लग्गी रैह्, कि'यां कि तू जानदा ऐ कि उन्हां कारण झगड़े हुंदे हन। हुन खास तौर पर शास्त्र वचनां दे इस समूह च प्रेरित पौलुस गल्ल करै करदा ऐ शांति कन्नै जीवन जीन दी जरूरत दी, कन्नै अपने जीवन कन्नै झगड़े गी बाह्र रक्खने दी। कन्नै इक तरीके कन्नै असां लड़ाई मोल लैंदे आं, ओह् ऐ उन्हां लोकां कन्नै गल्लबात जिंदे बारे च कोई असल च निं जानदा, पर हर कोई सोचदा ऐ कि ओह् सब दे बारे च जानदे हन। कन्नै तुसां फिरी बी बैह्स च पेई जंदे ओ, कन्नै ओह् समस्यावां होने लगदियां न। तां खास गल्ल एह् ऐ कि जिस समें बैह्स शुरू होंदी ऐ, तुसां अपने विचार इस दे आस्तै ना देओ, कन्नै ना ही कोई वास्ता रक्खो। में प्रभु गी अपने शौहर गी केई बारी नचाया ऐ अपने घर च इन्ना बैह्सां कन्नै, जिसलै में सिक्खेआ कि एह् कि'यां करदे हन। केई साल पैह्लें में कुछ आखदी, कन्नै ओह् कुछ होर आखदे, में फिरी कुछ आखदी, ओह् होर कुछ आखदे। असां कट्ठे रैंह्दे, पर साढ़ी ज्यादातर समें चीजां दे बारे च राय बक्ख होंदी ही। ओह् कुछ आखदे हे, कन्नै में कुछ होर आखदी ही, कन्नै ओह् कुछ आखदे, में कुछ होर आखदी ही। पिछले हफ्ते डेव मिगी इक जैकेट ट्रायल करियै दिखाए दे हे। में उ'नें गी गलाया कि में चाह्न्नी आं कि तुस कुछ जैकेट फिरी कुछ मीटिंगां आस्तै पाना शुरू करी देओ, जेह्ड़ियां तुं'दे हाल हैन। कन्नै उ'नें चों सिर्फ इक ही जेह्ड़ी मिगी पसंद निं ही, पर उ'नें गी ओह् पसंद ही। कन्नै में गलाया, "मिगी ओह् आह्ली कुछ खास पसंद निं ऐ, मेरे ख्याल कन्नै ओह् जरा छोटी ऐ।" उ'नें गलाया, "एह् स्टाइल ऐ, हर चीज मिगी जेह्ड़ी पसंद ऐ, उ'नें गी पसंद निं ऐ।" ओह् गलांदे हन, "एह् स्टाइल ऐ।" हुन मिगी एह् निं पता कि ओह् स्टाइल दे बारे च इन्ना कि'यां जानदे हन, पर इत्थै इक गल्ल ऐ कि 15 साल पैह्ले असां दी उस पर बैह्स होई जंदी ही। हुन जिसलै ओह् प्वाइंट तक पुजदी ही, में बस आपूं गी रोकी लैंदी आं। कन्नै बस गलानी आं, "ओके, जेह्ड़ा तुस चांह्दे ओ, ओह् करो।" कन्नै में अग्गें बधदी जन्नी आं। "ओके, जेह्ड़ा चंगा लगदा ऐ, ओह् करो।" तुसां अपना मन गल्लां बारै खोह्ल्ली सकदे ओ, कन्नै तुसां अपना मन गल्लां बारै बंद बी करी सकदे ओ। तुसां अपना मन अफवाहां दे बारे च बंद करी सकदे ओ। तुसां इस कन्नै दूर जाई सकदे ओ, ओह् गलांदे होए, "में उसगी सुनने आह्ला नेईं आं।" तुसां गी अपने मन च कुसै गल्ल दे आने देने दी जरूरत निं ही जेह्ड़ी उत्थै आना चांह्दी ही। तुसां एहो जिहियां गल्लां आस्तै अपने मन गी बंद करी सकदे ओ जेह्ड़ी जरीली होने आह्लियां हन। कोई तुं'दे कम्म पर कोशिश करे दा ऐ, जानदे ओ, बड़े सारे लोकी शायद एह् आखा दे हन कि हुन कंपनी बंद होने वाली ऐ, हुन अस केह् करंग? तुस बस अपना मन उसदे बारे च बंद करी सकदे ओ, कि'यां कि इत्थै नतीजा एह् ऐ कि जे तुस बंद करंग तां बंद होंग, कन्नै जे नेईं करंग तां नेईं होंग। कन्नै जे तुस प्रभु पर यकीन करा दे ओ, तां तुआकी डरन दी लोड़ निं ऐ, कि'यां कि हल्ले बंद होने आह्ली निं ऐ। जिसले तक कि एह् बंद निं होंदी ऐ, तां स्हेई होंग कि तुसां उस च निं पेओ, कन्नै अग्गें बधो, कन्नै प्रभु पर यकीन रक्खो। कन्नै जे तुसां एहो जेहा करदे ओ, कन्नै जे कुछ एहो जेहा होई जंदा ऐ, तां शायद तुसां ओह् कन्नै जे कुसै गी निं रक्खेआ जंदा, कन्नै जे कुसै गी निं रक्खेआ जंदा ऐ, फिरी में प्रभु पक्का करंग कि तुसां गी कोई होर जाब मिली जाए। तुआकी सारे मामलें च जाने दी जरूरत निं ऐ। तुआकी इस गल्ल दा ख्याल रक्खना ऐ कि तुसां अपने मन च केह् जाने दिंदे ओ। पर में सोचनी आं कि साकी अपना मन खोह्ल्ली देना चाहिदा ऐ कुछ गल्लां आस्तै। मेरा मन्नना ऐ कि साढ़ा मन इक दिशा च होए। यूहन्ना 1:45 च, 1 मिंट आस्तै असां उस पर ध्यान देंगे जिसदे बारे च यीशु ने तारीफ आह्लियां गल्लां गलाइयां हन। फिलिप्पुस नतनसेल कन्नै मिलेआ, कन्नै उसगी आखेआ, जिसदा वर्णन मूसा व्यवस्था च ऐ, कन्नै भविष्यवक्तावां ने जिदे बारे च दस्सेआ, ओह् साकी मिली गेआ ऐ। असां तोपी लेआ ऐ, ओह् यूसुफ दा पुत्तर यीशु नासरी ऐ। नासरत। नतनएल ने उसगी पुच्छेआ कि कोई खरी चीज बी नसरत कन्नै निकली ऐ? हुन तुसां चों किन्ने साफ दिक्खी सकदे ओ कि ओह् उ'नें पैह्लें ही अपनी सोच बनाई लैती ही कि नासरत कोई खरी जगह निं ऐ। कन्नै इस आस्तै कोई खरी चीज बी नासरत कन्नै निकली सकदी ऐ। कन्नै फिलिप्पुस ने गलाया, "चल के दिक्खी लेओ।" यीशु ने नतनएल गी अपनी तरफ औंदे दिक्खेआ, जिसदा मतलब एह् ऐ कि ओह् जरूर उसगी दिक्खने आस्तै आया हा। उसदे बारे च गलाया, "दिक्खो, ओह् असल च इस्राएली ऐ ते इस च छल निं ऐ, ओह् याकूब दा असली वारस ऐ। उस च झूठ कन्नै बनावटीपन निं ऐ।" उ'न्नै बड़ी सारियां गल्लां गलाइयां नतनएल दे बारे च, कन्नै मिगी उ'नें सारियें दे बारे मालूम निं ऐ, पर जिसलै में केई साल पैह्लां पढ़े दी ही, इक गल्ल जेह्ड़ी मिगी मसूस होई, ओह् ऐ प्रभु मिगी दिखाना चांह्दे हन कि यीशु कैंह् नतनएल गी पसंद करदे हे, कि'यां कि इ'यां तां उ'न्नै पैह्लां ही सोची रक्खेआ हा कि नासरत कन्नै कोई खरी चीज निकली निं सकदी, खासकर इक उद्धारकर्ता तां निं, पर ओह् काफी खु'ल्ले दिलै आह्ला हा। कन्नै मेरे ख्यालें ने बड़े सारे लोक अग्गें बधी सकदे हन प्रभु कन्नै चलदे होए, जे उन्हां च इन्नी सारी राय पैह्ले बनान दी आदत निं होए, कि'यां कि एही ऐ जेह्ड़ा तुं'दा डिनोमिनेशन मनदा ऐ, कन्नै एही ऐ जिस च तुं'दा डिनोमिनेशन भरोसा रखदा ऐ, कन्नै इस च एही तुं'दा डिनोमिनेशन यकीन रखदा ऐ। कन्नै उस तरीके दा जां इस तरीके दा धर्म ऐ, कन्नै अस उसगी मनदे हन कि कदें कोई वक्त कड्ढी के बाइबल निं दिखदा, कि'यां कि एह् असल च ओह् ही ऐ जिस पर असां सारेआं गी यकीन करना ऐ। ओही ऐ प्रभु दा वचन। कन्नै में जानदी आं कि लग-लग लोक लग-लग इसदी व्याख्या करदे हन, पर कुछ गल्लां एहो जिहियां हन जि'यां कि तुस अनदिक्खा निं करी सकदे। मेरा मतलब ऐ कि में तुआकी कुछ मिसाल दिंगी, जि'यां तुस गलांगे, "तुस तां जानदे ओ, में दशमांश च यकीन निं रखदा।" शायद एह् इस आस्तै होए कि'यां कि तुस दशमांश देना निं चांह्दे, जां शायद तुस गलांगे, "में जबाना च बोलने पर यकीन निं रखदा। ओह् अजीब लोक ओहो जेहा करदे हन, शायद ओह् शैतान दी तरफ हन। जिसलै तुसां उन्हां दे बारे च सुनदे ओ, तां लगदा ऐ कि ओह् शुरुआती कलीसिया दे कन्नै चलेआ गेआ ऐ। दिक्खा, ओह् गल्लां हन जेह्ड़ियां लोकां ने सुनियां हन, कन्नै ओह् अपनी पूरी जिंदगी गुजारी दिंदे हन उस पर भरोसा रखदे होए। कन्नै जे ओह् दकियानूसी हन, कन्नै आपूं उसदी परख निं रखदे, फिर ओह् इस महान आशीष कन्नै वंचित रेही जांग जेह्ड़ी प्रभु ने उं'दे आस्तै रक्खी होई ऐ। कुसै ने गलाया ऐ, "प्रभु महान हन, पर में उन्हां पर भरोसा निं करदा चंगाई आस्तै हत्थ रक्खने च। मिगी उन्हां पर यकीन निं ऐ, पर जे तुसां बड़ा ज्यादा बमार होई जाओ, तां शायद अपना मन बदली लेओ। लगदा ऐ शायद तुआकी अपनी बाइबल पढ़नी चाहिदी ऐ।" अज्ज राती तुसां चों किन्ने मेरे कन्नै सैह्मत हन? इन्ना, बस इन्ने सख्त दमाग निं बनो कि ओह् खु'ल्ली निं सकन, कन्नै प्रभु तुआकी कुछ सखाई ना सकन, कन्नै तुसां सिक्खी सको। एह् अनोखा ऐ कि असां कुछ ना कुछ सिक्खी सकदे हन हर उस मनुक्ख कन्नै जेह्ड़े साढ़े इद्धर-उद्धर हन, पर असां पैह्लें एह् निं सोची लेइये कि साकी सब पता ऐ। साकी बड़ा चौकन्ना रैह्ना ऐ। साढ़े मनै च केह् आंदा ऐ, खास तौर पर डर। में मनदी आं कि ओह् तुं'दे जीवन च आंदा ऐ इक विचार दे रूप च, कन्नै फिरी ओह् भावनावां पैदा करदा ऐ। कन्नै करियै में सोचदी आं कि एह् विचार इ'यां तां उन्हां कन्नै निपटना मुश्किल होंदा ऐ, पर भावनावां दे मुकाबले उन्हां कन्नै निपटना आसान होंदा ऐ, कि'यां कि तुं'दा भावनावां दी तरफ ज्यादा झुकाव होंदा ऐ, कन्नै डर बड़ा पक्का होंदा ऐ। एह् बड़ी मजबूत, गंभीर भावना होई सकदी ऐ, जेह्ड़ी साकी उस तरफ लेई जाने आह्ली कोशिश करदी ऐ, ते जां असां कुसै तरीके दा बेवकूफी आह्ला बेकार कदम चुक्की लैंदे हन, जां एह् साकी रोकदी ऐ एहो जेहा कदम चुक्कने तो जेह्ड़ा खरा होई सकदा ऐ, कन्नै प्रभु दी प्रतिक्रिया होई सकदा ऐ। शायद एहो जेहा अज्ज बी इत्थै लोक हन, जिसलै चंदा लैन दा वक्त आया हा, शायद शुरू च तुसां ने अपने दिल च मसूस कीता होए कि तुआकी इक खास चीज देनी ऐ। फिरी तुसां इस बारे सोचेआ कि तुआकी केह् छड्डना पौग जे तुस एह् देई दित्ता, कन्नै फिरी डर आई गेआ, तां तुसां अग्गें बधे कन्नै तुसां कुछ दित्ता जेह्ड़ा बस सुविधाजनक हा। अस सारे उस चों गुजरदे हां, हर कोई उस चों गुजरदा ऐ। मेरा मतलब, हल्ले बी मेरे जीवन च एहो जेहा वक्त होंदा ऐ जिसलै प्रभु मिगी कुछ करन आस्तै गलांदे हन तां कुछ देने आस्तै आखदे हन। मेरा मतलब ऐ, मिगी काफी अनुभव ऐ हून प्रभु कन्नै। में काफी खरी तरीके कन्नै जानदी आं कि कदें ओह् मिगी कुछ करने आस्तै गलांदे हन, फिरी बी जे ओह् मिगी कुछ करने आस्तै गलांदे हन जेह्ड़ा में असल च करना नेईं चांह्दी, जे में इस बारे च ज्यादा देर तक सोचदी आं तां उत्थै डर आना शुरू होई जंदा ऐ इस बारे च कि कुसै किस्म दी कुर्बानी मिगी देनी पौग, कन्नै मिगी कुसै चीज दे बगैर रैह्ना पौग। जे असां कदें सिक्खी सकन कि डर गी अपने जीवन च हावी निं होने देना, तां असां 25% बेहतर होई जांग। में तुआके इत्थै खलोई के एह् निं दस्सने आह्ली आं कि मिगी राती सनेहा मिलेआ कि जेह्ड़ा तुआकी कदें बी डर मसूस होन कन्नै दूर रखगा। में मनदी आं कि साढ़े जीवन च कुछ वक्त एहो जेहा होंग जिसलै असां डर मसूस करगे, कि'यां कि मेरा मन्नना एह् ऐ कि शैतान लोकां दे खलाफ इसदा इस्तेमाल करदा ऐ। मेरा मन्नना ऐ कि कुसै बी होर चीज कन्नै ज्यादा ओह् डर दा इस्तेमाल करदा ऐ, कि'यां कि डर उलट ऐ भरोसे दे। प्रभु चांह्दे हन कि असां भरोसे कन्नै चलिए, शैतान चांह्दा ऐ कि असां डरे कन्नै चलिए। तुआकी बड़ा चौकन्ना रैह्ना पौग इस तरीके दी गल्लां गलान च, जि'यां मिगी डर लग्गे करदा ऐ, मेरे बच्चे मुसीबत च पौने आह्ले हन, ओह् मिगी डर लग्गे करदा ऐ, मेरे बच्चे ड्रग्स निं लैन लगन, मिगी डर लग्गे दा ऐ कि मेरे बच्चे कुत्थै, इस तरीके दी गल्ल निं गलाओ। अय्यूब 3:25 च गलांदा ऐ कि जिस डरावनी गल्ल कन्नै में डरदा हा, ओही मेरे उप्पर आई जंदी ऐ। हुन मेरे विचार कन्नै हर बारी तुआकी थोह्ड़ा जेहा डर लग्गे दा ऐ जां तुं'दे मनै च पैदा होए दा ऐ, इसदा मतलब एह् निं ऐ कि ओह् गल्लां तुं'दे जीवन च होने आह्लियां न। पर जे तुआकी अपने जीवन च कोई बड़ा डर लग्गे दा ऐ, कन्नै एह् कुछ एहो जेहा ऐ जिस पर तुस ध्यान लगाए दे ओ, तां बारी-बारी कन्नै तुसां इसगी बोलने लगदे ओ, और मेरे विचार कन्नै तुस आपूं गी खतरे च पाए दे ओ। उस चीज आस्तै तुसां कन्नै में अपने जीवन च दरवाजे खोह्ला दा, पर साकी बड़ा चौकन्ना रैह्ने दी लोड़ ऐ अपने विचारां दे बारे च, अपने अक्खरां दे बारे च, कन्नै साकी अपने मनै गी स्हेई दिशा च कायम करी लैना ऐ, कन्नै सिर्फ इक ही रवैया कबूलना ऐ कि जेह्ड़ा हर डर दे बारे च मसीह गी रक्खना चाहिदा ऐ, कन्नै सिर्फ इक ही विचार जेह्ड़ा असां सोची सकदे हन, ओह् ऐ, "में नेईं डरगा, प्रभु मेरे कन्नै हन।" कन्नै जे तुआकी डर कन्नै समस्या ऐ, ज्यादा भीरुता, कायरता कन्नै, ज्यादा शर्मीलापन, मेरे विचार कन्नै एह् तो कुछ गल्लां हन जिन्हां गी लोक व्यक्तित्व मन्नी लैंदे हन, पर असल च ओह् शैतान ऐ जेह्ड़ा तुं'दा फायदा लैना चांह्दा ऐ। कुछ लोक हैन जेह्ड़े सुझाव कन्नै ज्यादा निडर हुंदे हन, कन्नै कुछ हुंदे हन जेह्ड़े सुझाव कन्नै दूजेआं तो ज्यादा शर्मीले हुंदे हन। पर जे तुस इन्ने शर्मीले ओ कि तुसां जीवन च हिस्सा ही निं लेई सकदे, तां तुसां गल्लबात च हिस्सा निं लेई सकदे, कन्नै तुसां अपना दिल खोह्ल्ली के गल्ल निं करदे, तुसां अपना मन निं खोह्लदे, तां बी जिसलै तुसां जानदे ओ कि प्रभु तुआकी एही करने आस्तै आखा दे हन, तुसां डरदे ओ नमीं चीजां अजमाने तो। तुसां इक तरीके कन्नै बाहर दे बजाए अंदर दिक्खना पसंद करदे ओ। फिर तुं'दे आस्तै वक्त आई गेआ हा कि तुस उस चीज दा विरोध करो, कन्नै गलाओ, "एह् ओहो जेहा तरीका निं ऐ जेहो जेहा प्रभु चांह्दे हन कि में होआं। उन्होंने मिगी इस तरीके ने बनाया निं ऐ।" कि'यां कि शुरू तो आखिर तक में तुआकी दिखाई सकनी आं कि प्रभु चांह्दे हन कि तुस निडर बनो, कन्नै साहसी बनो। ओह् चांह्दे हन असां सामना करिए जिसलै सामना करन दी जरूरत पई। ओह् चांह्दे हन कि असां नमां धरातल अपनाइए। ओह् निं चांह्दे असां दुश्मन कन्नै डरिए। ओह् चांह्दे हन असां अपना हक जताइए, कन्नै ओह् चांह्दे हन कि असां अपने जीवन च म्हान गल्लां करिए। असां चों हर इक, हर इक, ना सिर्फ ओही जेह्ड़ा इत्थै मंच उप्पर आसीन ऐ, बल्कि असां चों हर इक कन्नै तुसां कदें खुशी निं होंग जे तुस अपना पोटैंशियल पूरा निं करदे। किन्ने सारे लोक बस निराश हन, कि'यां कि ओह् जानदे हन कि ओह् असल च ओह् निं करा दे जेह्ड़ा उन्हां गी करना चाहिदा हा। में बस, तुसां जानदे ओ, में बस प्रभु दा इंतजार करै दी ही आं। में ते बस, में सचमुच प्रभु दा इंतजार ही करै दी आं कि मिगी दिखाओ कि मेरे जीवन च प्रभु दा बुलावा केह् ऐ। खैर, जे तुसां अज्ज रातीं मिगी सुना दे ओ, तो तुआकी इक होर दिन इंतजार करने दी जरूरत निं ऐ। तुआकी पता ऐ कि कैं, कि'यां कि अस बाहर निकलना कन्नै पता लगाना शुरू करी सकदे हां। इस च बिल्कुल बी ज्यादा वक्त निं लगदा। जिसलै तुस बाहर निकलना शुरू करदे ओ, कन्नै तुस नमियां चीजां च कदम रखदे ओ, कन्नै गलांदे ओ, "वूप, एह् तां एहो जेहा नेईं ऐ।" हुन में मूर्खता कन्नै बेवकूफी करन दा मशवरा निं दे दी आं, पर जानदे ओ, जिसलै में नन्नी मसीही ही, तां में प्रभु द्वारा इस्तेमाल होना चांह्दी ही। मेरा मतलब, कोई बी मौका आएगा, जिसलै में चर्च च कुछ करन दा, में अग्गें बधी के कोशिश करदी ही। कन्नै इन्हां चों केई बारी में सफल निं होई। मेरा मतलब, में कुछ चीजां करन दी कोशिश कीती, कन्नै में बस सोचेआ, "पता ऐ, मिगी ओह् पसंद निं ऐ।" 3 हफ्ते तक बच्चें दी नर्सरी च कम्म कीता, पर मिगी ओह् पसंद निं हा, कन्नै में एह् कीता। ओह् मेरे आस्तै बड़ा अनकंफर्टेबल हा। फिर बी में कुछ लोकां गी जानदी ही जेह्ड़े सड़क पर प्रचार करदे हन, कन्नै उ'नें गी एह् बड़ा पसंद आंदा ऐ। तुस जानदे ओ, प्रभु, तुसां इक पार्किंग च खड़ी कार निं चलाई सकदे। तुसां चों कुछ गी अपना जीवन पार्किंग चों बाहर कड्ढना होंग, कन्नै डरे बगैर प्रभु गी ड्राइवर सीट पर बठाई के तिन्न भविष्यवाणियां कन्नै दो देवदूतां दे प्रगट होए बगैर कदम चुक्कना ऐ। जे तुस असल च प्रभु द्वारा इस्तेमाल कीते जाना चांह्दे ओ, तां फिरी अप्पू कन्नै पुच्छो, "मिगी केह् पसंद ऐ? में केह् एंजॉय करनी आं? मिगी केह् बोलना पसंद ऐ?" कन्नै इस च ज्यादा देर निं लग्गी, जिसलै में बोलना शुरू कीता, तां मिगी पता लग्गेआ कि एह् तां ओही ऐ, एही तां ऐ मिगी करना चाहिदा ऐ। कन्नै एह् नर्सरी निं ऐ, एह् सड़क प्रचार निं ऐ। में बाकी सारें गी दसगी कि मिगी केह् करना ऐ। कन्नै मिगी ओह् पसंद बी ऐ, हमेशा कन्नै। कन्नै जेह्ड़ा तुस करै करदे ओ, जरूरी निं ऐ कि ओहो जेहा होऐ जेह्ड़ा बाकी लोक करै दे हन। शायद तुस बेकिंग च खरे ओ, तुस लोकां दा जोश बधान च बधिया ओ, शायद तुसां प्रार्थना करने आह्ले म्हान बंदे ओ। तुआकी बस एही करना ऐ कि पता लगाओ कि तुसां कुसै च खरे ओ, कन्नै तुआकी उसदी शुरुआत करने दी लोड़ ऐ। कन्नै तुआकी एह् शुरू करना ऐ बगैर माफी मंगे इस हफ्ते। आमीन। मिगी डर कन्नै नफरत ऐ, मिगी एकदम नफरत ऐ। डर केह् करदा ऐ लोकां कन्नै? मेरे ख्याल ने में तां इत्थै तक गलाई सकनी आं कि जे अस अपने जीवन च डर गी आने देइये, कन्नै जे असां उसदा सामना ना करिये, तां ओह् पाप ऐ। रोमियो 14:23 च लिखेआ ऐ, "जेह्ड़ा भरोसे ने ना कीता ऐ, ओह् पाप ऐ।" तां चिंता पाप ऐ, अपराध बोध पाप ऐ। तुसां भरोसे कन्नै अपराध बोध नेईं पाई सकदे। तुसां भरोसे कन्नै चिंता नेईं करी सकदे। तुसां भरोसे कन्नै डर नेईं सकदे। तुसां इस कन्नै केई बारी मिगी मदद मिलदी ऐ कि अपने जीवन च कुछ चीजां सुधारने आस्तै। जिसलै में वापस जंदी आं रोमियो 4:23 पर कन्नै दिखदी आं, एह् बस छोटा जेहा ऊप्स बी नेईं ऐ, मतलब एह् छोटी जेही समस्या नेईं ऐ, एह् तुं'दा व्यक्तित्व नेईं ऐ, एह् प्रभु आस्तै निरादर ऐ। कि'यां कि बगैर भरोसे दे असां प्रभु गी खुश नेईं करी सकदे। कन्नै ओह् जेह्ड़े उं'दे अल आंदे हन, उन्हां गी एह् भरोसा करना चाहिदा ऐ कि ओह् हैन, कन्नै ओह् उन्हां गी फल दिंदे हन, निश्ठा कन्नै उन्हां गी तोपदे हन। साकी सिक्खना ऐ कि कि'यां जीना ऐ भरोसे दर भरोसे, ना कि शक कन्नै, अविश्वास कन्नै, फिर वापस शक कन्नै अविश्वास। तुस आपूं गी कि'यां दिखदे ओ? डरे होए कन्नै भीरू जां फिरी साहसी कन्नै निडर? सक्षम कन्नै असक्षम, काबल जां नाकाबल, बलवान जां फिरी कमजोर, ऊपर जां नीचे, इक विजेता जां विजेता कीता होया, विक्टर जां विक्टम, कुछ लोकां च एह् विक्टिम मानसिकता होंदी ऐ, कन्नै ओह् अपना पूरा जीवन इस कन्नै बाह्र निकालने च गुजारी दिंदे हन। काफी समें पैह्लां इत्थै कुत्थै कन्नै ओह् बस इक ही गल्लां करदे रैंह्दे हन कि बस एही उं'दी जिंदगी ऐ। कन्नै में सब जानदी आं कि विक्टिम होना केह् ऐ, कन्नै में एह् बी जानदी आं कि तुसां पूरे तरीके कन्नै, स्हेई तरीके कन्नै ठीक होई सकदे ओ, कन्नै तुसां अपने जीवन च अग्गें बधी सकदे ओ, कि'यां कि जेल्लै तुस मसीह होंदे ओ, तुसां उन्हां चों इक नमीं सृष्टि होंदे ओ। पुरानियां गल्लां बीती के इकदम नोइयां होई जंदियां हन। मेरे ख्याल ने साढ़ी सब कन्नै बड़ी समस्यावां चों इक ऐ, कन्नै में असल च इस पर यकीन करदी आं कि ओह् ऐ, असां हल्ले बी संघर्ष करदे हन अप्पू गी स्हेई रूप च दिक्खने आस्तै। साकी सिक्खना ऐ कि साकी अप्पू गी अपने च निं दिक्खना ऐ, मसीह च दिक्खना ऐ। सब तो पैह्ली जरूरत जेह्ड़ी साकी ऐ, ओह् मसीह च जानना। एह् जानना कि असां मसीह च केह् हन। इक बारी असां जानने लग्गिए कि असां मसीह च केह् हन, इक बारी तुसां असल च जानने लग्गिए कि तुसां मसीह च केह् ओ, तां सारा किश बदलने लगदा ऐ। कन्नै में उसदे बारे च तुसां कन्नै गल्ल करने आह्ली आं इस हफ्ते। कि'यां कि विचार कन्नै साढ़ी एह् जबरदस्त जरूरत ऐ, जिसले तक में एह् निं जानी जांदी कि में मसीह च केह् आं, कन्नै उसदा असल च स्हेई मतलब केह् ऐ, जिसले तक में उस पर भरोसा निं करने लगी जेह्ड़ा बाइबल च मेरे बारे च लिखेआ ऐ, बजाए इस दे कि में किहो जेहा मसूस करे करदी आं जां में सोचे दी आं दूजे लोक मेरे बारे च केह् सोचदे हन। दिक्खा, जे तुस बस ओही मन्नने लग्गे जेह्ड़ा दूजे लोक तुं'दे बारे सोचदे हन, तां शायद एह् हमेशा खरा ना होग। असल च में तुआकी दस्सी सकदी आं कि ओह् इन्ना खरा निं होग। तुस उस पर भरोसा निं करी सकदे जेह्ड़ा तुस अपने बारे च सोचदे ओ, कन्नै तुसां उस पर बी भरोसा निं करी सकदे कि तुस किहो जेहा मसूस करदे ओ। तुआकी एह् समझना जरूरी ऐ कि ओह् सारा कुछ साढ़े प्राण च ऐ जिसदा शैतान इस्तेमाल करा करदा ऐ, ताकि रोकने दी कोशिश करदे होए, कैंकि असां अग्गें निं बधी सकिए। प्रभु दा वचन ही सिर्फ ओह् चीज ऐ जेह्ड़ी प्राण कन्नै रूह गी लग करदा ऐ। कन्नै सिर्फ एही इक चीज ऐ जेह्ड़ी बंटवारा करदी ऐ। इस आस्तै में फिकर निं करदी कि में केह् सोचदी आं जां एह् कि प्रभु दे वचन कन्नै मेल निं खांदा होए। इसदा मतलब एह् ऐ कि में गलत आं, कन्नै मिगी फिकर निं ऐ कि में किहो जेहा मसूस करदी आं। जे एह् प्रभु दे वचन कन्नै मेल निं खांदा, तां में जेह्ड़ा सोचे दी आं, ओह् गलत ऐ। कन्नै असां सारा कुछ छड़ी के ओह् दिक्खने आह्ले आं जेह्ड़ा प्रभु साढ़े आस्तै गलाना चांह्दे हन। उसदी गल्ल असां करा दे हन इस समें, उसकी बड़ी सारी गल्लां दस्सनियां हन, पर इस वक्त असां गल्ल करे करदे हन ओह् साढ़े बारे च केह् गलांदे हन। कन्नै प्रभु गलांदे हन कि तुसां अल कन्नै काबलियत ऐ, कन्नै क्षमता ऐ, कन्नै तुसां सक्षम ओ, जेह्ड़ा बी तुस चाहो ओह् करी सकदे ओ। तुसां ओह् करी सकदे ओ जेह्ड़ा मसीह द्वारा सारियां गल्लां करी सकदे ओ। मसीह तुआकी ताकत दिंदा ऐ। तुसां प्रभु च बलवान ओ, कमजोर नेईं, कि तुस माफ कीते गे ओ। कन्नै जिसलै तुस फर्क दस्सी सकदे ओ कि तुसां शरीर च कु'न ओ कन्नै तुस मसीह च कु'न ओ, तां गल्लां होने लगदियां न। असल च जे में अप्पू गी अप्पू च दिखदी आं बगैर मसीह दे, तां मिगी काफी समस्यावां होंग। प्रभु गी जानना कन्नै एह् जानना कि असां उस च केह् आं, कन्नै एह् साढ़ी मदद करंग डर दा सामना करने आस्तै, उस पर हावी होने आस्तै। कन्नै में सच्ची तुं'दे गी प्रोत्साहित करना चांह्दी आं। प्रभु गी जानना कन्नै एह् जानना कि असां उस च केह् हां, कन्नै साढ़ी मदद करंग डर दा सामना करन पर ते उस पर हावी होने आस्तै। कन्नै में सच्ची तुसां गी प्रोत्साहित करना चाह्न्नी आं कि तुस एहो जेहा करो, डर पर पार पाओ, कन्नै अपनी पूरी जिंदगी डरदे होए ना बताओ, उसदा सामना करो यीशु दा नां लेई के। एह् वचन तुं'दा जीवन बदलने आह्ला ऐ, तां कुछ समें मेरे कन्नै बने रहो। में वापस आने आह्ली आं तुं'दे आस्तै जीवन बदलने दा मौका लेई के, इस ब्रेक तो बाद। अज्ज असां तुआके उत्साहित करा दे हन, डर पर जित्त पाओ। बाइबल च बी लिखेआ ऐ, "डरना निं, कि'यां कि में तुं'दे कन्नै आं।" जे तुं'दे जीवन च मसीह निं ऐ, तां फिरी तुसां एह् निं गलाई सकदे ओ कि ओह् तुं'दे कन्नै हन। इस आस्तै एह् मुश्किल होंग कि तुसां कदें डर कन्नै छुटकारा पाई सको। कन्नै में बस तुआकी इन्ना गलाई दी आं कि जे तुस कदें मसीह गी अपने मुक्तिदाता दे तौर पर स्वीकार निं कीता, जे तुसां प्रभु कन्नै अप्पू गी माफ करने आस्तै निं गलाया, जे तुस श्योर निं ओ कि तुं'दा केह् होंग जे तुस अज्ज रातीं मरी गे, तां फिर केह् तुस राजी ओ प्रार्थना करने आस्तै, कन्नै अपना जीवन समर्पित करने आस्तै, कन्नै उन्हां गी कंट्रोल करने आस्तै, कन्नै ओह् आइयै, कन्नै तुसां च रेहियै? जे तुस एहो जेहा करना चांह्दे ओ, तां में तुं'दे कन्नै इसी वक्त प्रार्थना करना चांह्दी आं। बस, कन्नै एह् वादा दोहराओ, जे तुस चाह्न्ने ओ तां, "ए प्यो परमेश्वर, में तुं'दे कन्नै प्यार करदा हां, में तुं'दे पर यकीन करदा हां, में जानदा हां कि में इक पापी हां, में अपनी मदद निं करी सकदा। यीशु, में तुसां च भरोसा करदा हां, में मनदा हां कि तुस मेरे आस्तै मरे, हुन मेरे सारे पापां गी माफ करो, कन्नै आओ, मेरे अंदर आओ, मिगी सखाओ कि तुं'दा गुणगान कि'यां करना ऐ। मिगी उम्मीद ऐ तुं'दे कन्नै संबंधां च बधने दी। आमीन। तुस गलांगे, "जायस, एह् केह् असल च इन्ना सरल होई सकदा ऐ कि तुस जिंदगी भर दे पाप माफ कराई सकदे ओ? ओह् इक प्रार्थना कन्नै सिर्फ 30 सकिंट लगदे हन?" हां, एह् इकदम मुश्किल नेईं ऐ। जे तुस एह् कबूल करने आस्तै राजी ओ कि तुसां सिर्फ इक पापी ओ, कन्नै तुआकी अपने पापां दा अफसोस ऐ, कन्नै तुसां प्रभु आस्तै जीना चांह्दे ओ, कन्नै बस सिर्फ इन्ना सरल ऐ जि'यां निश्ठा कन्नै प्रार्थना करना। जे तुस मेरे कन्नै ओह् प्रार्थना कीती ऐ जे अज्ज पूरी निश्ठा कन्नै, कन्नै तुस सच्ची एह् चांह्दे ओ, तां तुस अपने स्क्रीन उप्पर दित्ते होए फोन नंबर पर फोन करी सकदे ओ, कन्नै असां तुं'दे हत्थ च गिफ्ट दे तौर उप्पर इक कताब देंगे, जेह्ड़ी तुं'दी मदद करग मसीह कन्नै अपना जीवन स्हेई शुरू करन च, जां तुं'दे कन्नै दूजी गल्लां आस्तै प्रार्थना करी सकदे हां, जिसदी शायद तुआकी जरूरत ऐ। प्रभु तुआकी आशीष देन, कन्नै प्रभु दे राज च तुं'दा स्वागत ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।